जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, हमन आज आए हन जो हमन पढ़त रहेन कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.1 के सातवां प्रश्न ला आज मैं हल करके आप मन ला बताहूँ, ठीक है। तो प्रश्न बोलथे कि एक विद्यालय की कक्षा, है ना, छठवीं, सातवीं, आठवीं में क्रमशः 220, 176 तथा 132 छात्र हैं, ठीक है। अधिक से अधिक छात्रों का समूह बनाएं, ठीक है। संगवारी हो, यही हरे हमर प्रश्न, ठीक है। हमला का बोलत हे, अधिक से अधिक छात्रों का समूह बनाए बोलत, ठीक है, जो प्रत्येक कक्षा में बन सके, ठीक है। और वो जो हमन समूह बनाबो संगवारी हो, अधिक से अधिक छात्र मन के, वो प्रत्येक कक्षा में बनना चाहिए, ठीक है, तथा प्रत्येक समूह में छात्रों की संख्या समान हो, ठीक है। तो हमला कोई ऐसे समूह बनाना है, ठीक है, जेन अधिक से अधिक रहे, मतलब बड़े समूह रहे, सबले बड़े समूह रहे, ठीक है। और वो समूह सबो कक्षा में बनना चाहिए, ठीक है। और ओमा सब बच्चा मन के भी संख्या समान होना चाहिए, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ तक के आप मन समझ में आ गिस होही, ठीक है। ये क्रमशः शब्द के थोड़ा से आप मन समझ लो, ठीक है। जइसे मेर 1, 2, 3 लिखबो, है ना, तो उसने एहू मेर 1, 2, 3 लिखबो, ठीक है। तो एकर से हमला का समझे ल मिलत हे कि छठवीं कक्षा में 220 बच्चा है, सातवीं कक्षा में 176 बच्चा है और आठवीं कक्षा में 132 बच्चा है, ठीक है। तो संगवारी हो, चलो ये प्रश्न ला हमन हल करे के प्रयास करथन। एक ठो बड़े से बड़े एक ठो समूह बनाबो, ठीक है, जेन ह सबे कक्षा में बनही और सबले बड़े समूह रही, ओमा सब बच्चा के मतलब संख्या भी समान रही, ठीक है। तो चलो संगवारी हो, ठीक है, तो मोर मेर जगह नहीं है, मैं एला मिटा लेत हूँ, ठीक है। तो ये तीनों ला मैं लिख लेत हूँ, ठीक है। का का है, 220 दे है हमन ला और 176 दे है, 132 दे है, ठीक है संगवारी हो। अब एला मैं मिटाए लत हूँ, ठीक है। संगवारी हो, एला लिख देत हूँ मैं, हाँ, हल, ठीक है, हल, ठीक है। अंग्रेजी में एला जानना चाहो आप मन ह, तो एला बोल देथन हमन ह सॉल्यूशन, ठीक है संगवारी हो। अब देखो 220, ठीक है, तो 220 के हमन ला का निकालना है, अभाज्य गुणनखंड, ठीक है। एला मैं ह आप मन ला, हमन ला वैसे महत्तम समापवर्तक निकालना है, ठीक है। महत्तम समापवर्तक के का होथे, सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो एमा हमन ला निकालना है कि सबसे बड़ा उभयनिष्ठ समूह, ठीक है। तो ये जो हवय 220, ठीक है, एला मैं ह आप मन ला अभाज्य गुणनखंड विधि से बनात हूँ प्रश्न ला संगवारी हो, ठीक है। तो एला मैं आने विधि से भी आप मन ला बता दूँ मोर दूसरा वाले वीडियो में। तो एला हमन का करबो, 2 से भाग देबो। काबर, 1 से भाग देबो तो 1 से तो सब संख्या में चल देथे, एकर सेती 2 से भाग देबो। 2 से एकर सेती देवत हन, काबर आखिरी संख्या 0 हवे तो भाग चल दी 2 से। तो देखो 2 एकम 2, 2 एकम 2, 2 शून्यम 0, ठीक है। अभी भी 0 है, मतलब 2 से भाग जाही, ठीक है। तो 2 पंचे 10, ठीक है संगवारी हो, 1 बाँच गे, 1 बाँचिस तो ओला जाके 10 कर दीस, ठीक है। 11 म 10 घटिस तो 1 बाँचिस, ओकर बाद ओहा ओती बर गिस, ठीक है, तो ओला 10 बना दीस, तो 2 पंचे इहू हो जी 10, ठीक है। अब देखो संगवारी हो, ये आगे आखिरी संख्या विषम, ठीक है, मतलब 2 से भाग नहीं दे सकन, 3 से भाग दे के देखो का, ठीक है, तो 3 एकम 3, 5 में 3 घटी तो 2 बचही, ठीक है, ओकर बाद वो 2 ओती बर जाही 25 हो जी, लेकिन 3 के पहाड़ा में तो 25 नहीं आवे, काबर, 3 सत्ते 21, 3 अट्ठे 24, 3 निया 27, 25 आबे नहीं करे। तो अब एला हमन 5 से भाग देबो, ठीक है, तो 5 एकम 5, 5 एकम 5, ठीक है। अब देखो 5 में अब 11 के भाग नहीं जावे, काबर 5 दूनी 10 होथे, है ना। अब देखो 7 से जाही का, 7 से भी नहीं जाए, 9 से भी नहीं जाए, ये 11 से भाग जाही तो 11 एकम 11, ठीक है। तो संगवारी हो, ये मेर आप मन लिख लो कि 220 के हमन ला जो अभाज्य गुणनखंड मिले है वो का का मिले है, 2 गुणा 2 गुणा 5 गुणा 11, ठीक है। अब संगवारी हो, अब लेके चलथन दूसरा वाले जो हवय कक्षा में छात्र, उंकर हमन ह बनाथन, ठीक है, अभाज्य गुणनखंड। तो 176 दे, ठीक है, आखिरी संख्या सम है, मतलब 2 से भाग जाही, तो 2 अट्ठे 16, ठीक है, 2 अट्ठे 16, तो 17 में 16 घटा 1 बचिस, ये वाला 6 ल उतारा, फेर बच गे 16, ठीक है। 2 के पहाड़ा अइसे पढ़ना है, 16 ले ज्यादा मत हो, तो 2 अट्ठे 16, ठीक है। अब देखो, 2 के पहाड़ा अइसे पढ़ना है, ये 8 ले ज्यादा मत हो, तो 2 चौक 8, फेर 2 चौक 8, ठीक है। अब 2 के पहाड़ा अइसे पढ़ना है, 4 से ज्यादा मत हो, 2 दूनी 4, 2 दूनी 4, ठीक है। अभी भी दूनों संख्या सम है, मतलब 2 से भाग जाही, तो 2 एकम 2, 2 एकम 2। अब संगवारी हो, आखिरी संख्या विषम आ गे 11, तो 3 के पहाड़ा में 11 नहीं आवे, काबर? 3 तिया 9, 3 चौक 12, 11 आबे नहीं करी। 5 के पहाड़ा में भी 11 नहीं आवे, काबर? 5 दूनी 10, 5 तिया 15। 7 के पहाड़ा में भी 11 नहीं आवे, 7 एकम 7, 7 दूनी 14। 9 के पहाड़ा में भी 11 नहीं आवे, 9 एकम 9, 9 दूनी 18, ठीक है। तो 11 के पहाड़ा में 11 आही, तो 11 एकम 11, ठीक है। तो एकर हमन ला का मिले संगवारी हो, अभाज्य गुणनखंड 176 के का का मिले है? 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 11, ठीक है। आप मन ला दिखत हे, लिखे हों तेन ह पूरा, हाँ, तो ठीक। अब संगवारी हो, हमन निकालबो ये जो 132 है हमर मेरा, ठीक है, एकर हमन ह अभाज्य गुणनखंड निकालबो, ठीक। तो देखो, आखिरी संख्या सम है, मतलब 2 से भाग जाही, ठीक है। तो 2 छक्के 12, तो 13 मा 12 गिस, 1 बचिस, और ये वाला 2 आइस एती बर, तो फेर आगे 12, तो 2 के पहाड़ा अइसे पढ़िए, 12 ले ज्यादा मत हो, तो 2 छक्के 12, ठीक है। अब देखा संगवारी हो, दूनों संख्या सम है, 2 के पहाड़ा अइसे पढ़, 6 ले ज्यादा मत हो, 2 तिया 6, फेर एक ठो 6 है, तो 2 तिया 6, ठीक है। अब देखो कि हमन ला मिल गए है विषम संख्या 3, मतलब 2 से भाग नहीं जाए, तो अब एला हमन 3 से भाग देबो, तो 3 के पहाड़ा अइसे पढ़, 3 ले ज्यादा मत होए, तो 3 एकम 3, 3 एकम 3, ठीक है। अब देखो, आप मन ला बता चुके हों कि 11 सिर्फ अपने 11 के पहाड़ा में आथे, तो 11 एकम 11, ठीक है। तो हमन ला 132 के अभाज्य गुणनखंड का का मिले है? 2 गुणा 2 गुणा 3 गुणा 11, ठीक है। अब संगवारी हो, महत्तम समापवर्तक के का मतलब बता रहे हों, सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड। तो अभी महत्तम समापवर्तक के ए प्रश्न में मतलब होही सबसे बड़ा समूह, ठीक है। तो एमन सब का संगवारी हो, समूह हरे, ठीक है। तो एमा हमन ला अइसे समूह बनाना रहिस हे जेन तीनों में रहे, ठीक है। तो देखो, एक ठो ए दे हे, ए हे, ए हे, ठीक है। तो म स बराबर ये एक ठो 2 बाहर होइस, ठीक है, इहू म हवय 2, इहू म हवय 2, इहू म हवय 2, इहू ल बाहर कर देथन, ठीक है। अउ देखो, अब तो 5 एमा नहीं है, तो 11 ए दे हे, 11 इहू म हवय, 11 इहू म हवय, तो ये 11 इहू म आगे, ठीक है। अब संगवारी हो, अगर मैं गुणा करत हूँ, तो 2 2 के गुणा करूँ तो मिलही 4, ओकर बाद 11, और 11 के पहाड़ा चार बार पढ़ूँ तो मिलही 44, ठीक है। तो महत्तम समापवर्तक 44 आए, ठीक है। तो ये तीनों कक्षा में, छठवीं, सातवीं और आठवीं में, ठीक है, 44-44 आदमी, है ना, 44-44 छात्र मन के ग्रुप बनाए जा सकत है तीनों संख्या में, तीनों कक्षा में, ठीक है। और इही जो ग्रुप बनही, इही जो समूह बनही संगवारी हो, सबसे बड़े समूह बनही, ठीक है। तो आप मन ह लिख सकत हो, ठीक है, कि अतः छठवीं, सातवीं, आठवीं कक्षा में सबसे बड़ा समूह, ठीक है, 44 छात्रों का बनेगा, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ तक के आप मन ला मैं हा पूरा कंप्लीट उत्तर लिख के दे हूँ, ठीक है। तो पहली आप मन ला का करना है, सुन लो, ठीक है। पहली वो जो तीन ठो आप मन ला हल करके दिखाए हूँ, वो तीनों ला हल करते जाना है। ओकर बाद वो तीनों गुणनखंड ला लिखते जाना है। आखिरी में ओकर महत्तम समापवर्तक निकालना है। कैसे निकाले हूँ, ये तीनों संख्या में जो जो उभयनिष्ठ रहिस हे, जो तीनों में रहिस हे, ओला बाहर करे हूँ, तीनों के गुणा करे हूँ तो 44 रहिस हे, ओकर बाद ये उत्तर आगे। ठीक है संगवारी हो, अगर जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।